अंगना में जीजा हमारे आइल बाड़े, आके घबराइल बाड़े हो। अंगना में जीजा हमारे आइल बाड़े, आके घबराइल बाड़े हो। जीजा देखले बाड़े साली सरह जिया तो यही से लुकाइल बाड़े हो। जीजा देखले बाड़े साली सरह जिया तो यही से लुकाइल बाड़े हो। खड़ बाड़ी लेके आरतिया तो आरती उतारेली हो। खड़ बाड़ी लेके आरतिया तो आरती उतारेली हो। जीजा देखले बाड़े साली सरह जिया तो यही से डेराइल बाड़े हो। जीजा देखले बाड़े साली सरह जिया तो यही से डेराइल बाड़े हो। गवा में बाजार में सोची सोची जीजा घबराइल बाड़े हो। नेगा के बारे में सोची सोची जीजा घबराइल बाड़े हो। जीजा देखले बाड़े साली सरह जिया तो यही से डेराइल बाड़े हो। जीजा देखले बाड़े साली सरह जिया तो यही से डेराइल बाड़े हो। 50 नहीं ले हम 500, 150 नहीं ले हम 500। 2000 के नोट डाली आरती में रउरा। 2000 के नोट डाली आरती में रउरा। पाकिट में नई के रुपया तो यही से लुकाइल बाड़े हो। पाकिट में नई के रुपया तो यही से लुकाइल बाड़े हो। जीजा देखले बाड़े साली सरह जिया तो यही से डेराइल बाड़े हो। जीजा देखले बाड़े साली सरह जिया तो यही से डेराइल बाड़े हो।